अस्सलाम वालेकुम नाज़रीन, एक नए वीलॉग के साथ आपकी खिदमत में हाजिर हैं। नाज़रीन, आज की इस वीडियो में आपको बताएंगे कुछ मजीद डेवलपमेंट्स हुई हैं और सुप्रीम कोर्ट में अब आइंदा का जो हफ्ता है वो बड़ा ही अहम होने वाला है। कुछ बड़ी डेवलपमेंट्स तो मुतवक्के हैं। बिलखसूस चौधरी परवेज इलाही साहब को भी रिलीफ मिल सकता है। उनकी दरख्वास्त को समाअत के लिए फाइनली मुकर्रर कर दिया गया है और इसी के साथ जस्टिस काजी फायद ईसा साहब की अदालत ने फ्यूल एडजस्टमेंट, जो बिजली के बिलों में फ्यूल एडजस्टमेंट होती है, उसका एक केस लगा है। तकरीबन 1000 से जायद दरख्वास्तें हैं। उन दरख्वास्तों को अब जस्टिस काजी फायद ईसा की सरबराही में 3 रुकनी बेंच सुनेगा 2 अक्टूबर को। और उसके अलावा आपको हमने बताया था गुज़िश्ता शाम एक अहम बैठक हुई है। जो सरकारी अफसरान हैं या लॉ ऑफिसर्स हैं उनको बुलाया चीफ जस्टिस ने और उसका एक इजलास हुआ। उस इजलास का एलामिया आ चुका है, उसके बारे में आपको आगाह करेंगे कि उसमें कहा क्या गया है। सबसे पहले आते हैं उस एलामिया की तरफ, मगर इससे कबल आपको ये भी बता दें कि पाकिस्तान में एक इस वक्त जो सबसे अहम सवाल अदालती सतह पर है वो सुप्रीम कोर्ट प्रैक्टिस एंड प्रोसीजर एक्ट है, जिसके ऊपर अब 3 अक्टूबर को फुल कोर्ट दोबारा बैठेगा। सर जोड़ेंगे तमाम जजेस और इंटरेस्टिंगली उस रोज कोई और मुकदमा नहीं सुना जाएगा गुज़िश्ता समाअत की तरह। और अहम मुमकिन है 3 अक्टूबर को भी समाअत लाइव टेलीवाइज हो, वहां पर दिखाई जाए। और उसी अब ज़िमन में जो वफाकी हुकूमत है उसने सुप्रीम कोर्ट के कुछ सवालात के जवाबात दिए हैं, वो बड़े इंटरेस्टिंग है। उससे आपको अंदाजा होगा कि अब आगे क्या होने जा रहा है। अब अगर मैं पहले आपको बता दूं उस एलामिये का जो उस अहम बैठक का रात को आया है। चीफ जस्टिस काजी फायद ईसा की जेर सदारत अदालती अमूर से मुतालिक इजलास हुआ। सीनियर तरीन जज सुप्रीम कोर्ट के जस्टिस सरदार तारिक मसूद ने भी इजलास में शिरकत की। अटॉर्नी जनरल, एडवोकेट जनरल, नैब और सूबों के जो प्रोसिक्यूटर जनरल हैं उनको मदऊ किया गया। सरकारी वकला की मुकदमात में मौसर पैरवी और निज़ाम इंसाफ से बेहतरी से मुतालिक तजावीज़ ली गई। लॉ अफसरान ने अक्टूबर के पूरे महीने की कार्ड लिस्ट जारी करने की को खुशाइन करार दिया। आपको याद होगा गुज़िश्ता हफ्ते ही चीफ जस्टिस ने कुछ तजावीज़ जब उनको दी गई, उन्होंने ये फैसला किया कि अब पूरे महीने की एक प्रोपोज्ड कार्ड लिस्ट जारी की जाएगी। अब यहां पर ये कह रहे हैं कि लॉ अफसरान ने तजावीज़ दी कि सप्लीमेंट्री कार्ड लिस्ट जल्दी जारी होनी चाहिए ताकि वकला को तैयारी का वक्त मिल सके। ये वही बात है, दोहराई जा रही है। चीफ जस्टिस और सीनियर तरीन जज ने लॉ अफसरान के तहफ़्फ़ुज़ात दूर करने की यकीन दहानी कराई है। लॉ अफसरान ने पहली मरतबा इस किस्म का मुशावरती इजलास बुलाने पर चीफ जस्टिस का शुक्रिया अदा किया है और इजलास के इख्तिताम पर लॉ अफसरान की दरख्वास्त पर ग्रुप फोटो बनाया गया। अब टाइमिंग बड़ी मैटर करती है। ये जो इजलास हुआ है ये इजलास कल शाम को हुआ है और कल दोपहर को आपको गुज़िश्ता वीडियो में हमने बताया था किस तरह एडिशनल एडवोकेट जनरल पंजाब उनके साथ चीफ जस्टिस काजी फायद ईसा की तलखी हुई। उन्होंने पहले तो उन पर काफी ज्यादा चढ़ाई की, उन पर डांट डपट की और उनको उनकी नाअहली के हवाले से बताया। बाद अज़ां जो वकील मौजूद थे वो भी बोल पड़े और उन्होंने चीफ जस्टिस को ये कह दिया कि अगर आप कहते हैं तो मैं इस्तीफा दे देता हूं। ये तरीकाकार नहीं है, वकला के साथ आप इस तरह तज़ीक से पेश नहीं आ सकते और ना ही आप हम पर जिरा कर सकते हैं। हमें अपने तरीके से काम करने दें, हमने जो काम करना है बतौर वकील वो हम अपने तरीके से ही करेंगे। उसके बाद ये कहा जाने लगा कि अब चीफ जस्टिस को जो है वकला बरादरी की तरफ से काफी प्रेशर फेस करना पड़ सकता है। अली अहमद कुर्द का भी हमने सुना कि उन्होंने कहीं कहा कि चीफ जस्टिस ये ना भूले कि वकला जो है उन्होंने ही इनको यहाँ बिठाया है और उनका गालिबन इशारा उस सदारती रेफरेंस के ऊपर था जो उन्होंने जस्टिस काजी फायद ईसा के खिलाफ उस वक्त की इस्टेब्लिशमेंट ने भेजा। और उस वक्त की जो लीगल कम्युनिटी थी उन्होंने काजी फायद ईसा साहब का साथ दिया। और अब जो जस्टिस काजी फायद ईसा का रवैया है बकौल कुछ वकला के वो मुनासिब नहीं है और वो उनको याद दिला रहे हैं कि वकला ने ही आपको यहाँ पर बिठाया, इससे कबल इफ्तिखार चौधरी साहब का भी। तो वो बार बार उनको याद दहानी करा रहे हैं कि आप प्लीज जो वकला हैं उनके साथ अपना कंडक्ट बेहतर रखें। और उसी के बाद उस अहम बैठक के बाद उस अहम समाअत के बाद एक इजलास बुलाया जाता है और उसमें सरकारी जो अफसरान हैं, लॉ अफसरान हैं, उनको बुलाया जाता है। और हमारी इतलात के मुताबिक ये मामला भी वहां पर जेर गौर आया और बुनियादी चीज वकला की जो तैयारी ना होना है, सरकारी जो लॉ अफसरान हैं उनकी वो भी जेर बहस आई और उस पर जजेस ने भी अपने तहफ़्फ़ुज़ात का इजहार किया और वकला ने भी। और बाद अज़ां ये तय पाया कि अब जो एक कार्डियल रिलेशनशिप है उसको बिल्ड करने की कोशिश की जाएगी। चौधरी परवेज इलाही साहब की अहलिया
انہوں نے درخواست دائر کی تھی کیسرا الہی صاحبہ نے جسٹس سمرتا بندیال صاحب کے دور میں ان کے شوہر چودھری پرویز الہی کو کس طرح عدالت سے رہائی ملنے کے بعد دوبارہ گرفتار کیا جاتا ہے، اور سپریم کورٹ سے انہوں نے رجوع کیا. 10-12 روز گزر گئے، سپریم کورٹ نے سماعت کے لیے مقدمہ مقرر نہیں کیا. انہوں نے ایک ارلی ہیئرنگ کی درخواست دائر کی. انٹرسٹنگلی وہ ارلی ہیئرنگ کی درخواست بھی سماعت کے لیے مقرر نہ ہوئی. رجیم چینج ہوا، جسٹس قاضی فائز عیسیٰ آئے اور اب انہوں نے اس کیس کو سماعت کے لیے مقرر تو کر دیا ہے، اور بینچ بھی بڑا انٹرسٹنگ ہے. جسٹس سردار طارق مسعود کی سربراہی میں 3 رکنی بینچ ہے، یہ سماعت کرے گا. اور اب دیکھنا ہوگا کہ اس کیس میں مزید آگے کیا ہوتا ہے. کیا چودھری پرویز الہی صاحب کو ریلیف مل جائے گا؟ کیونکہ جو بینچ ہے وہ میں یہ سمجھتا ہوں کہ ایک مناسب بینچ ہے، اور اس بینچ سے ریلیف بھی ماضی میں کئی لوگوں کو ملا ہے، اور عین ممکن ہے جو چودھری پرویز الہی صاحب ہے ان کا کیس بھی کافی جینوئن ہے، اور ان کے جو گریونسز ہیں وہ سمجھ میں آتے ہیں. لہٰذا ان کو یہ جو آپ کہہ سکتے ہیں ان کی جو غیر قانونی ڈیٹینشن ہے وہ ختم ہو سکتی ہے، اور سپریم کورٹ سے ان کو ریلیف مل سکتا ہے. ان کی اہلیہ کی درخواست پر لطیف کھوسہ صاحب ان کو ریپرزینٹ کریں گے، بطور وکیل پیش ہوں گے، تو میچ تو پڑے گا. اس کے علاوہ ایک بڑی ڈیولپمنٹ ہے، سپریم کورٹ پریکٹس اینڈ پروسیجر ایکٹ کیس کی سماعت 3 اکتوبر کو ہوگی. فل کورٹ بیٹھے گا جیسا کہ پہلے آپ کو بتایا ہے. اس میں اب وفاقی حکومت نے اپنا ایک جواب جمع کروایا ہے، اور بڑا انٹرسٹنگ جواب ہے. اس جواب سے کو پڑھ کر کم از کم مجھے یہ اندازہ ہو رہا ہے کہ گورنمنٹ کیا سوچ رہی ہے، اور یہ کیس اب آگے کس طرح چلے گا. وفاقی حکومت نے فل کورٹ کے 5 سوالات کے جوابات جمع کرا دیے ہیں. جواب میں یہ کہا ہے کہ 8 رکنی بینچ کی جانب سے قانون کو معطل کرنا غیر قانونی تھا، غیر آئینی تھا. یہ 8 رکنی لارجر بینچ ہے جسٹس سمرتا بندیال صاحب کا، جو انہوں نے اس وقت تشکیل دیا تھا، اور اس قانون کو انہوں نے عبوری طور پر معطل کر دیا تھا. سابق چیف جسٹس نے قانون کو معطل کر کے بینچز تشکیل دے کر فیصلے دیے. اگر قانون برقرار رہتا ہے تو اب تک کے فیصلوں کو عدالتی تحفظ فراہم کیا جائے. اب یہ بڑا انٹرسٹنگ ہے کہ اگر قانون برقرار رہتا ہے، جیسا کہ پہلے ہم نے آپ کے ساتھ یہ بات شیئر کی تھی کہ اس کے بعد جو قانون بننے کے بعد، یعنی سپریم کورٹ پریکٹس اینڈ پروسیجر ایکٹ جب آیا اپریل میں، اس کے بعد بے شک اس کو معطل کر دی. اگر آج سپریم کورٹ اس کو برقرار رکھ دیتی، اس کو قلعدم قرار نہیں دیتی، دیٹ مینز کہ اس کے بعد جتنے بھی بینچز تشکیل پائے ہیں 184(3) کے، ان کے اوپر سوال اٹھے گا. اور وہاں پر اب عدالت کو یہ کہا جا رہا ہے کہ عدالت ان فیصلوں کو عدالتی تحفظ فراہم کرے. اور پھر یہاں پر کہہ رہے ہیں کہ عام قانون سازی سے آرٹیکل 184(3) میں اپیل کا حق دیا جا سکتا ہے. یہ سوال سپریم کورٹ کے فاضل ججز اٹھا رہے ہیں. وہ یہ کہہ رہے ہیں کہ ایک عام سادہ قانون سازی سے آپ کیسے 184(3) میں اپیل کا حق دے سکتے ہیں. اور یہاں پر اب حکومت اس بات پر مصر ہے. دیکھتے ہیں اس پر ججز کیا کہتے ہیں. بظاہر نظر یہی آ رہا ہے کہ ہو سکتا ہے جسٹس قاضی فائز عیسیٰ بھی اس بات کو تسلیم نہ کریں، لیکن یہ اب وقت ہی بتائے گا. عام قانون سازی سے آرٹیکل 184(3) میں اپیل کا حق دیا جا سکتا ہے، اور متاثرہ فریق کے پاس نظرثانی کے سوا اپیل کا حق نہیں ہے. توہین عدالت کا آرٹیکل 204 اپیل کا حق فراہم نہیں کرتا. اس میں انٹرا کورٹ اپیل بہرحال ضرور ہے، انہوں نے وہ مینشن نہیں کیا. پارلیمان نے قانون سازی کر کے توہین عدالت کیسز میں اپیل کا حق فراہم کیا. پریکٹس اینڈ پروسیجر قانون سے عدلیہ کی آزادی کو یقینی بنایا گیا. قانون سے عدالتی معاملات میں شفافیت اور بینچز کی تشکیل میں بہتری آئے گی. اور پریکٹس اینڈ پروسیجر قانون چیف جسٹس کے لامتناہی صوابدید سے متعلق ہے، اختیارات سے متعلق ہے. اور پریکٹس اینڈ پروسیجر قانون کے تحت لارجر بینچ آرٹیکل 184(3) کے مقدمات کو سنے گا، اور مفروضے کی بنیاد پر قانون کو کالعدم قرار نہیں دیا جا سکتا. یہ اب وہ بات کر رہے ہیں جس سے سمرتا بندیال کی، کہ انہوں نے مفروضے کی بنیاد پر اس قانون کو معطل کیا. مستقبل کے کسی قانون سے عدلیہ کے قانون پر قدغن آئے تو عدالت جائزہ لے سکتی ہے. چیف جسٹس کے لامتناہی صوابدیدی اختیار سے نظام تباہ ہوتا ہے. قانون اس بنیاد پر کالعدم نہیں ہو سکتا کہ فل کورٹ کے فیصلے پر اپیل کا حق نہیں ملے گا. فل کورٹ غیر معمولی مقدمات میں تشکیل دیا جاتا ہے. چیف جسٹس ماسٹر آف روسٹر ہوگا، یہ کوئی طے شدہ قانون نہیں ہے. ماسٹر آف روسٹر کی جو اصطلاح ہے وہ سب سے پہلے جسٹس منیب اختر نے اپنے ایک فیصلے میں انٹروڈیوس کروائی تھی، اور اس پر حملہ سب سے پہلے جسٹس قاضی فائز عیسیٰ نے، اور اب وفاقی حکومت کر رہی ہے کہ جو چیف جسٹس ماسٹر آف روسٹر ہوگا یہ کوئی طے شدہ قانون نہیں ہے. ماسٹر آف روسٹر کی اصطلاح انڈین عدلیہ سے لی گئی ہے.
पार्लिमान को कानून साजी का इख्तियार है। पार्लिमान कानून साजी से अदालती फैसले का असर खत्म कर सकती है। अब ये जवाब हुकूमत की जानिब से आया है समाअत से 2-3 रोज कबल, और अब उस समाअत पर तमाम तर नजरें जमी हुई हैं जो चीफ जस्टिस की सरबराही में फुल कोर्ट करेगा 3 अक्टूबर को। और इंटरेस्टिंगली उस रोज कोई और मुकदमा नहीं सुना जाएगा, सिर्फ एक इसी मुकदमे की समाअत होगी, सुप्रीम कोर्ट प्रैक्टिस एंड प्रोसीजर एक्ट की। और ऐन मुमकिन है इस समाअत के बाद इस मुकदमे पर हतमी फैसला हो जाए, आया इस कानून को बरकरार रखना है या इसको कलअदम करार देना है। जो गुज़िश्ता बेंच था 8 रुकनी लार्जर बेंच, उन्होंने तो खैर उसके खिलाफ फैसला दिया था। अब जो बेंच है इसमें भी काफी वेरिएशंस हमें देखने में मिल रही हैं। जस्टिस मुनीब अख्तर, जस्टिस इजाजुल हसन, जस्टिस मज़हर अली अकबर नकवी, जस्टिस आयशा मलिक, ये हमें एक साइड पर नजर आते हैं। जस्टिस काजी फायज ईसा, जस्टिस मंसूर अली शाह, जस्टिस अतर मिनल्ला, ये हमें एक साइड पर नजर आते हैं। और बहुत से ऐसे जजेस हैं जिनकी क्वेरीज जो है वो खुद तक महदूद रख रहे हैं, इस तरह खुलकर वोकली अपनी बात नहीं कर रहे, जिनमें जस्टिस मोहम्मद अली मजहर हैं, जस्टिस शाहिद वहीद है। गो के नजर आ रहा है कि शायद वहीद साहब भी जस्टिस इजाजुल हसन की तरफ जाएंगे और जस्टिस मोहम्मद अली मजहर हो सकता है जस्टिस काजी फायज ईसा वाले साइड पर आए। जो नंबर्स हैं अगर इस वक्त हम देखें तो वो 8 और 7 वाला ही नंबर हमें मिल रहा है इस वक्त। जो 8 और 7 है उसमें बज़ाहिर 8 जस्टिस काजी फायज ईसा और 7 दूसरे ग्रुप में है। तो ये नंबर्स खैर तब्दील भी होते रहते हैं, कुछ जवाबात आते हैं, कुछ अपडेट्स आती हैं। हो सकता है जो इधर अक्सरियत है वो अकलियत में बदल जाए और जो अकलियत है वो अक्सरियत में बदल जाए, ये तो वक्त ही बताएगा। मगर जस्टिस काजी फायज ईसा का ये बड़ा इम्तिहान होगा कि उनके दौर में बनने वाला पहला फुल कोर्ट ही अगर तकसीम का शिकार हो जाए और उसमें इख्तिलाफी नोट्स आ जाए एक से जायद, तो उनके लिए काफी ज्यादा वो परेशान कुन हो सकता है। गो के वो चाहते हैं, बज़ाहिर तो वो यही चाहते हैं कि खुलकर बात हो, ओपनली बात हो, और अगर इख्तिलाफ होना भी है तो हो। और क्योंकि आपको याद होगा गुज़िश्ता समाअत पर चीफ जस्टिस ने तो इख्तिलाफी नोट का हवाला भी दिया था कि राय तो वो है जो हमने देनी है और हम अपनी राय दे देते हैं, जिसने कोई इख्तिलाफ करना है तो वो इख्तिलाफ कर ले। तो बज़ाहिर तो जस्टिस काजी फायज ईसा को मालूम है कि इसमें इख्तिलाफी नोट्स आने हैं। अब देखते हैं कि दीगर जजेस इस पर क्या सोचते हैं। आज की इस वीडियो से इतना ही, इजाजत दीजिए, अल्लाह हाफ़िज़।